भी पाई नहीं पारे के नहीं नहीं गो इमा धियो अक्षरे ध्यान रे सार आगो धियो अक्षरे ध्यान रे सार ध्याऊ छंती माँ तपी जुगरे धादी खीटा बाजो के मोटा आगो धादी खीटा बाजो के मोटा ताथिनी थी नामा सपत सरे अरे ताथिनी थी नागो सपत सरे धक्के पाइमु बोले केड़े केड़े जुगी मुनि माने तपस्या करिछन हेले केहने पे पारे एक खई जोड़े पाइले के पाइले जानि छ जे के मोहन मुरली से खकली राधन के पाई पाले अन्य और केहे भी पाई नहीं पारे नने प्रथम रे रा गला द्वितीय रे धी गला तृतीय रे आसी गला वा करे खा इमेला खाऊ के खा भला ओए तते मैं खाई साली नरे रोई खिया नने राधिका कामिनी पुष्प फुट फुटी बसा रम्मा उज्ज्वल जगत त्रिदशा नरगाहा सवागाहा सुभाषा कामिनी हेले जे राधा पुष्प हला जे पद्म फूल जते बेला राधा पद्म फूल रे मुद्रित होइथिले मोर पिता वृषभानुमते पाछुटी आनी थिले अच्छा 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 इमा का अक्षरे कल्पना करे आगो का अक्षरे कल्पना करे अरे करंती केलिमा कल्पवटरे अरे काम क्रोध कुलोभ मोह इमा काम क्रोध कुलोभ मोह मैथुन निद्राग पेटनी दूरे मैथुन निद्राग तेजई दूरे राधिका तो सरी गला हेले प्राण रूटी के प्रमाण दे मां बोली छे ए बा जमीन घेनवा तमर है पर्चा पटा नहीं देखाले के जानबे भाई होय गो ए तमर पलन नंबर दरकार गुरुर परिचय भी नहीं देले के हेवी केले जानल बता सत कथा नने आहे सुज्ञानी अक्षर तीन आहे सुज्ञानी अक्षर तीन अरे राधिका बोली माँ श्रीलिंग रे आगो वेदे प्रमाण होइछि जानो वेदे प्रमाण होइछि जानो आगो वेदे प्रमाण होइछि जानो अरे छाया कांत गो नबे पयरे अरे छाया कांत मा नमे पयरे राधिका तो सरी गला आसी गला काना गमामु से दुईटा ई गारसा सब के सो रखी छे रे बहु बोले मोते जते देखलो का ओरंगो थतो पछे और खुतई होउछे गोछा बुल सब तो सर की सुतनिया तेल घिनी गला बुतनी रे मेरिया तोटा झोरू छे का गो मां आसी गला से जुड़े रा एवं धा सते नने सुई मां
রাধা কে আমি সম্বলপুরি আকারে বুঝে দেমা হয় কি ছন্দ আকারে বুঝে দেমা কি চৌপতি আকারে বুঝে দেমা ওই কি ওড়িশি আকারে বুঝে দেমা এ মা ও एंता संबलपुरी में ना तो কি সম্বলপুরি চৌপতি क्या সব चलो हमरे বুঝাউছ। चलो हमरे एंता हमका डासु वाला मोबाइल ते सुनु বেশ এটা তো ছান্দ সব না। উসি চম্পু তীরপোড়া কেতে কেতে জানছ যে হেন্তার আমরা টিকে টিকে আসু मामो का ओ। এটা हमरे डंडा कोई सपन ना আজ কুইন কি উইল যে জনানে পড়বা আজ কেন্দা গাঁথি পড়ি ছন যে মুরসুম না সম্বলপুরি বা। না চলিব নাহি सता बहुला ওয়া ए एंता वाला और सिटी के जो बोलछे সত কথা ओए মা রাধা কে ওড়িশি আকারে বুঝে দেমা ওই মা মানে বাপা মানে দা মানে সমস্তে বসিছ সমস্তে জনতা বুঝি পারিথবার কথা মা বহন সমস্তঙ্কর সমানটা ই জায়গারে আমি নানা গীত গাইত করে যদি জিমা সকাল পাইলে কানা বলবে बोला মা সপ্রনা গাছলার কাকানা বুঝালা যে আমি কে সোর নাই পারি এই কোন পটিয়া বেছু বলতে না আমার সরি গলা सीता में की জনানি গলা বইলে মা বেলা রাধা কে আমি ওড়িশিয়া করে বুঝাই দেমা গোটা গোটা ছড়া না গো সত কথা ओए रे रोई छड़ा শুনা ओए हाय सुधी जाना हे राधा नामर वर्णना सुना सुधी जाना राधा नामर वर्णना ए नाम के गाई कि जसल भीची ए नाम के गाई कि जसल भीची पुराणे ओची प्रमाण सुना सुधी जाना राधा नामर वर्णना নালো ননে ओ প্রথমরে আসিগলা रा নালো ননে ओ প্রথমরে আসিগলা রা रा कर रा ओए तो ये सर धरे रे আমার ননি টিকে শোনে পেছন হে রাস মধে তাঙ্ক নাম যে ত্রিপুরা রাস মধে তাঙ্ক নাম যে ত্রিপুরা দিয়ে যে নীতি পহরা রাখরটি সাধু জপসরা রাখরটি সাধু জপসরা রাতি ভূষণ্ড জীবন শুণ সুধী জানা রাধা নামর বর্ণনা নালো ননে প্রথমরে রাগলা हेलो দ্বিতীয়রে আসিগলা था ধা हेलो হে ধাটি পরম অটই প্রেম ধা ধাটি পরম অটই প্রেম
ଗାଇ କରୁଛନ୍ତି ଗାନ ଶୁଣ ସୁଧୀର ରାଧା ନାମର ବରଣ নালো ননে মা রাধা রাধিকা তো সরিগলা कहलो হেলে সবু লোককে সবু জিনিস পছন্দ নাই থাকে सत कथा हेले बुद्धदेव কলার মনারে ভস কলার বাড়ি খৌকেলা ओए तीखा न पड़ल केला खाए बुझे पोस्ता बना लेबो কেলা কবা তোর কেলা বাকড়ি দাও মা সবু লোককে তো সবু জিনিস পছন্দ নাই থাকে आई रखा কাহাকে আম চটনি তো কাহাকে তেতেল চটনি তো কাহাকে লেবু চটনি হয় মা হ্যান তালুকর মন জানে কে টিকে দেই দে তো বলে মনে হেতা বলছে आगो ও हेले एक विशेष घोषणा सेटा कही दे সেটা हाय মতে সে চটনি চুরনা টিকে দে রে মা मागो ई रखा क्या चटनी दरकार का হে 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 তেতেল আমুল দিয়ে দে তেতেল हेटा नहीं ना गो সরি যাইছে खाली जो हाई गोला मास्टर घिनी तिले बचरा हेटा का करबे रे रखा मामो गे तते से आचार दरकार के मुनगा चा नहीं खाबो ए सवारी ती बसी करिबु असन साजी